Presented by Shuklal Mandi. मगत जगल सकल ना रुपे बगी अमाना रुपे ताहेन भूर के हम रोड़ा मला दाया मसे रुपे ताहेन भूर के हम रोड़ा मला दाया आपके आजम मुदा शुक्लाल मंडी ऑफिशियल छे आते ताले ताले गुरु के शिजारी पश्चिम मेदिनीपुर नंबर 9825219 युक्त जगल सकल ना रुपे बगी अमाना युक्त जगल सकल ना रुपे बगी अमाना रुपे ताहेन भूर के हम रोड़ा मला दाया मसे रुपे ताहेन भूर के हम रोड़ा मला दाया आपके आजम मुदा शुक्लाल मंडी ऑफिशियल छे आते ताले ताले गुरु के शिजारी पश्चिम मेदिनीपुर नंबर 9825219 रुपे बगी अमाना भगत जगल सकल ना रुपे बगी अमाना रुपे ताहेन भूर के हम रोड़ा मला दाया मसे रुपे ताहेन भूर के हम रोड़ा मला दाया आपके आजम मुदा शुक्लाल मंडी ऑफिशियल छे आते ताले ताले गुरु के शिजारी पश्चिम मेदिनीपुर नंबर 9825219 आपके आजम मुदा शुक्लाल मंडी ऑफिशियल छे आते ताले ताले गुरु के शिजारी पश्चिम मेदिनीपुर नंबर 9825219 आपके आजम मुदा शुक्लाल मंडी ऑफिशियल छे आते ताले ताले गुरु के शिजारी पश्चिम मेदिनीपुर नंबर 9825219 चूरी ले कमला तेरा अडी बोतोरा मसे चूरी ले कमला तेरा अडी बोतोरा आपके आजम मुदा शुक्लाल मंडी ऑफिशियल छे आते ताले ताले गुरु के शिजारी पश्चिम मेदिनीपुर नंबर 9825219 चूरी ले कमला तेरा अडी बोतोरा मसे चूरी ले कमला तेरा अडी बोतोरा आपके आजम मुदा शुक्लाल मंडी ऑफिशियल छे आते ताले ताले गुरु के शिजारी पश्चिम मेदिनीपुर नंबर 9825219 रुपे बगी अमाना भगत जगल सकल ना रुपे बगी अमाना रुपे ताहेन भूर के हम रोड़ा मला दाया मसे रुपे ताहेन भूर के हम रोड़ा मला दाया मसे रुपे ताहेन भूर के हम रोड़ा मला दाया मसे रुपे ताहेन भूर के हम रोड़ा मला दाया तो ठीक है अदो कंटिन्यू मेना लिया 30 तारीख खन तेहन दबी हां अदो गप्पा दो जहां जो मोड़ा